नेपाल भाषाय् नां जाःम्ह ज्वः मरुम्ह बाखं च्वमि रामशेखर नकःमिया छपु ख्यालि च्वसु ज्वना वया। च्वसुया नां खः जि नं वये म्वासें। थ्व च्वसुइ च्वमिं मदये धुंकूम्ह नांजाःम्ह उपन्यासकार गिरिजाप्रसाद जोशीयात जि नं स्वर्गय् वयेगु धकाः च्वयातःगु ध्याचू पौ बाखं खः। थ्व बाखनय् च्वमिं थःगु खँ नाप ख्याः यानाः गिरिजाप्रसाद जोशीया खँ नं च्वयातःगु दु। नापं दबू छेँ दय्केगु धकाः धिबा मुंकाः नं नेपाल भाषा मंकाः खलकं दबू छेँ मदंगु ध्याचू नं नकातःगु दु। थ्व च्वसु पिहां वयाः 28 दँ दय्काः तिनि येँ महानगरपालिकाया बजेटं दबू छेँ दय्काच्वन। थ्व बाखं म्वः व बाखं च्वमि निम्हं थ्व संसारय् मदये धुंकल। बाखं म्वः गिरिजाप्रसाद जोशी नेपाल सम्बत 1107 यँयाः पुन्हि खुन्हु 44 दँया उमेरय् मन्त। थथे हे बाखं च्वमि रामशेखर नकःमि नं नेपाल सम्बत 1137 फागुन महिनाया 16 गते 82 दँया उमेरय् मन्त। आः न्यनादिसँ बाखं जि नं वयेगु म्वासे। बाखं थथे न्ह्याइ। हनेबहःम्ह व लुमंके बहःम्ह स्वर्गय् च्वंम्ह श्री गिरिजाप्रसाद जोशी, सादर नमस्ते। श्रद्धेय महाकवि, जन्मभूमियात बाय् बाय् यानाः छि स्वर्गय् झाःगु 7 दँ दत। थ्व 7 दँया दुने जिं छितः लुमंकेगु यानागु ग्वःकः ग्वःकः लुमनाः वक्वपतिं छिनाप डाइरेक्ट हे टेलिफोनं खँ ल्हाये धइगु मतिइ तयागु। तर आः तकं छिगु स्वर्गया टेलिफोन नम्बर सुनानं हे ना धकाः ब्यू मवः। उकिं पौ हे च्वयाच्वना। गिरिजा दाइ, छिनाप म्वेम्वेनिक ताःहाकः हाला मच्वंसे छथुं हे तप्यंकं धयाछ्वये। जि नं आम्कन स्वर्गय् वये मास्ति वय्काच्वन, छु यायेगु? छितः न्वखंक हे धयाबी कि थ्व गनं पिज्वय्के ज्यूगु मखु, छिगु व जिगु दथुइसं लिकुंका तयेमाःगु अति दुबिस्ताया खँ खः। जि काय् म्ह्याय्पिन्सं जक स्यूसां थसीकू, अमिसं सिया हे वन धाःसां नं मस्यू छु यानाच्वनाच्वनी धइगुलिइ जि पूर्ण विश्वस्त। छाय्धाःसा जि आम्कन वये धइगु हे अमिगु लागि गःपतय् च्वंगु गलः वांछ्वयेगु थें जुइ। तर जिमि कलाः बफरा, वं सिल कि धाःसा जितः छ्वया हइ मखु। जि नं वये, जि नं वये, जितः नं नापं ब्वना यंकि धकाः लाय् लाय् बुबुं ख्वइ। वयात नापं ब्वना हयेगु धाःसा जिगु इच्छा मदु। छाय् वयेगु ले छ स्वर्गय्, वये मत्यःनि धकाः नं हालाच्वने म्वाःल छि। जि स्वर्गय् वये मत्यःनिम्ह जूसां हे वयेगु हथाय् जुल। थन च्वनाच्वनीगु सार्थकता मदुगु हे खने धुन जिं। वास्तवय् अबलय् एकदलीय पञ्चायती पालय् हे आम्कन वये मास्ति वय्कागु खः जिं। तर बहुदलीय प्रजातान्त्रिक व्यवस्था छकः स्वये धइगु लोभं पटुमटु पनाः वये मफुत। आः थन पञ्चायती व्यवस्थाया थासय् बहुदलीय व्यवस्थां पुनर्बहाली यानाः प्रजातन्त्र वये धुंकल। वःगु व प्रजातन्त्रयात जिं कुगाक हे स्वये नं धुन, जिगु प्वाः जाल। बहुदलीय व्यवस्थाय् दलीय नेतात गय् गय् च्वनी धइगु भतिभति सी नं ददं वयाच्वंगु दु। तर प्रधानमन्त्री गज्याःम्ह धइगु खँ धाःसा छिगु हे सखु देय्‌म्ह महन्तलाल मल्लपाखें बांलाक हे सीका काये धुंगु दु। महन्तलालजुं कनादिल कि वय्कः किपू देय् लिक्क नगां धाःथाय् जूगु सांस्कृतिक सम्मेलनय् म्ये हालेत वनागु हं। अन उद्घोषकं थथे उद्घोषण यात हं, आः छिकपिन्त हनेबहःम्ह श्री गिरिजाप्रसादं च्वयादीगु म्ये न्यंकादीत सक्वं झाःम्ह महन्तलाल मल्ल मञ्चय् दं झाइ। उलि जक छु धाल, मञ्चय् वने न्ह्यः हे दर्शकत ला आउट, आउट हाला हल हं। ख्वाः स्यंकाः यक्व हे मनूत दनानं वन हं। अले काचाकाचां मञ्चय् वनाः माइक ज्वनाः वय्कलं नवाना हं। आदरणीय दर्शक भाजु मय्जुपिं, जिं हालेत्यनागु म्ये हनेबहःम्ह प्रधानमन्त्री श्री गिरिजाप्रसाद कोइरालां च्वयादीगु मखु। थःगु मांभाय् धकाः नेपाल भाषां म्ये, कविता, नाटक, उपन्यास च्वयाः हे जीवन उत्सर्ग यानाः झाःम्ह स्वर्गीय महाकवि गिरिजाप्रसाद जोशीं च्वयादीगु खः। उलि धायेवं हे तार्र ताली वल हं। दनावंपिं नं न्हिला न्हिला फ्यतू झाल हं। म्ये हालाबलय् ला झन दर्शकत ला च्याम्पति थें टक्कर च्वंगु। का थुइकादिसँ आः, बहुदलीय प्रजातान्त्रिक व्यवस्थाया प्रधानमन्त्रीया पोजिसन गय् च्वं गन थ्यं। छि सिनावने धुंकूम्ह कवि गिरिजाप्रसाद व वय्कः प्रधानमन्त्री गिरिजाप्रसादया तुलना जनतां गुकथं यानाच्वन? जनतायात शासन याइम्ह प्रधानमन्त्री जनताया प्रिय व आदरणीय पात्र जुइमाःगु मखु ला ग्व व? थुकिं बांलाक सी दु कि प्रधानमन्त्री गिरिजाप्रसाद जिन्दाबाद मखु, वास्तवय् जिन्दाबाद ला महाकवि गिरिजाप्रसाद हे जिन्दाबाद खः। देशप्रति, जनताप्रति, समाजप्रति छम्ह कविया योगदान व समर्पणया न्ह्यःने हे बुलुम्ह मनू छाय् प्रधानमन्त्री जुल धकाः न्ह्यसः तयां लिसः वल थथे। बहुदलीय प्रजातान्त्रिक व्यवस्थाय् गिरिजाप्रसाद कोइराला थें प्रधानमन्त्री याये ल्वःम्ह मनू मेपिं सुं हे मदु। का, जिं ला मखु ला, आः मेपिं व मेगु उलिमछि दलया उलिमछि योग्य योग्य नेतातय्सं प्रधानमन्त्री जुइगु म्हगस खंकाच्वंगु दु का। वय्कःपिनिगु म्हगस आः चकनाचुर मजू ला? जिं स्वये नं गिरिजाप्रसाद कोइरालाजु दतले मेपिं व मेगु दलतय्सं सरकार गठन यायेगु चान्स मदु। मेपिं नेतातय्सं नं प्रधानमन्त्री जुइगु चान्स मदु। इतिहास च्वइपिं इतिहासकारतय्सं नं थथे हालाच्वंगु ताइगु दु जिं, नेपाःया इतिहासय् गिरिजाप्रसाद कोइरालां थें थःगु फोटों लाकांमाः क्वखाःम्ह व थःगु पुतला जलय् जूम्ह प्रधानमन्त्री मेपिं सुं नं दइ ख्वाः मवः। अले अथवा थः तिरस्कृत व बहिष्कृत जुयाः नं एकेतिके हे मुसंसे च्वने फुम्ह साक्षांगु प्रधानमन्त्री नं दइगु सम्भावना तसकं हे कम, नो चान्स, खतम हे। खँ हे मन्त। खँ हे मरुसेंलि थन छु ज्या? आम्कन वये हे माल जि। बरु धयादिसँ, आम्कन गय् च्वं? थन स्वयाः मोजया दु ला मदु ला? लासा छि स्तर मदुगु पहुँचया म्वाः मदुगु हे न्यनाच्वन धकाः हीमी चाइ। स्तर व बेस्तरया खँ मखु, आम्कन मोजया दु ला कि मदुया खँ खः थ्व। छाय्धाःसा थन दुबलय् छिं मां च्वसा मोज मयाये धकाः हाला जूम्ह खः। बारम्बार छिं थथे धाःगु नं ग्वःकः ग्वःकः खना। स्वर्गं परेत फुक्क थन सःताः मोज मयासें त्वःते मखु, सायद परेत थन सःते मफयाः हे छि स्वर्ग झाःगु जुइमाः। का गिरिजा दाइ, न्ह्यागु थजु छि स्वर्गय् थ्यने धुसेंलि छु मानि आः? मस्यू बा न्हां छि स्वर्गय् वनालि अन मन फर्के जुयाः परी अप्सरात स्वयेगु मन हे मवन अथवा स्वर्गय् अप्सरा धइपिं झी असनय् तर्केरमीपिं ततापिन्त तक हे बैना बीत लायकपिं मखयाच्वन धाःसा जक धाये मफु। नत्रसा ला आम्कन स्वर्गय् च्यामीपिं नं छिं धाःथें ज्याःपिं पुलुक्क स्वयेबलय् न्हसुला त्वय्कीपिं थें जुइ। अय्लाः थ्वमीपिं थें नं थः हे त्वंकीपिं थें च्वंपिं अप्सरात नं जुइ। उकिं जि नं आम्कन वये धया। आम्कन वयाः मां च्व जिं इन्द्रया दकलय् यःम्ह अप्सरा मेनकायात हे हिरोइन यानाः नेपाल भाषां भिडियो फिल्म दय्के। जिगु निर्देशनय् मेनकायात अभिनय याकाः छायांकन यायेबलय् तिनि खनी का जिगु फुर्ति छिं। Take, take, artist ready, taking, action, cut, okay, take, okay. जिं म्हगस खनाच्वनागु यथार्थयात आवेशय् वयाः न्ह्यथना गिरिजा दाइ। थन नेपालय् नेपाल भाषाया फिल्म दय्केगु धइगु अथे हे म्हगस जक खनेगु खः। जिं खना थें हे नेपाल भाषाया फिल्म दय्केगु म्हगस खनाच्वंपिं भावुक लेखक, निर्देशक, गीतकार, संगीतकार, कलाकार, हिरो हिरोइनत यक्व यक्व हे दु झीगु नेपाल भाषा ख्यलय् नं। तर विडम्बना, म्हगस प्वंकेगु मुख्य पूर्वाधार हे मदु। थन स्वइपिं दर्शकत यक्व दु, अमिके ध्यबा नं माक्व हे दु, तर फिल्म दय्के न्ह्याःपिंके धाःसा ध्यबा मदु। साहस यानाः द हे दय्कूसां फिल्म क्यनेत थाय् मदु, हल मदु, बल मदु। मंकाः खलःत छकः स्वयादिसँ रे, गज्याःगु पह जुयावन वइगु। वं दबू छिं दनी ख्वाः मवल हं, छु याये हो? मां च्वःसा सारा नेपाल भाषाया कलाकारतय्गु ज्यान हे मकाःसा वं छुं जुयाः नेवाः धइपिन्सं नेपाल भाषा खँ मल्हायेगु, नेपाल भाषां म्ये महालेगु, नेपाल भाषां प्याखं महुलेगु, नेपाल भाषां बाजं मथायेगु आदि यानावन धाःसा थुकिया पूर्ण जिम्मेवार नेपाल भाषा मंकाः खलः हे जुइ, मेपिं नेवाःत छम्ह हे जुइ मखु। छता खँ आःतले मस्यूनि जिं, दबू छेँ मदनीम्ह मंकाः खलःयात दबू छेँ दनेत धकाः दाजुपिन्सं लखुं चन्दा बियाच्वंगु। व छाय्? दबू छेँ दनेत खःसा ग्वले दबू छेँ दना हयाच्वंगु? गजब बा। दबू छेँ दनेत ब्यूगु चन्दा धाःसा ल्हाः फयाः कायेगु हं, उकिया ज्या धाःसा छुं छुं हे मयायेगु हं। थ्व छु थ्व? आपाः हाले नं मज्यू, ग्याः जि। थ्व खँ नं गोप्य तयादिसँ। मंकाः खलःया पासापिन्सं सिल कि म्हुतुं छुं मधाःसां मनमनं धाइ अमिसं। जानिम्ह ख्वपय् आसे रे छन्त, मौका लात कि छेड्के मदसें त्वःते मखु। धात्थें छेड्के तयाबिल धाःसा ला जि ट्याङ्ग्र फुइके क्वदली। छाय्धाःसा थुथाय् जि तसकं कमजोर, च्या च्रोस त्वनेत ध्यबा मदु जिके। छिं हे छकः धयादिसँ रे का, मंकाः खलःयात चन्दा बियादीपिं वय्कःपिं दाता भाजु मय्जुपिन्सं मंकाः खलःयात थें फिल्म दय्कीपिन्त नं चन्दा बियादीगु जूसा आः तकया दुने नेपाल भाषाया भिडियो फिल्मत गुलि पिहां वल, गुलि पिहां वल जुइ। गुलिखय् भिडियो फिल्मत हाई भिजन हलय् नं चले जुयाच्वन जुइ। सायद नेपाल भाषाया फिल्म जक क्यनीगु हल नं दत ला छु छु, याःलिसे दयावइगु ला खः नि फुक्क। का, मखु ला, छु याये हो? मनका लड्डु घ्यूसित खाने धाःथें का। सुनां हे फिल्म दय्केत न चन्दा ब्यू, न तिबः ब्यू, न लगानी हे याना ब्यू। जितः ला शंका हे वं कि नेपाल भाषा ख्यलय् नं लपन छपन ख्वाः स्वयाः व्यवहार या। ख्वाः तःपाःपिनि न्ह्यःने जिथें ज्याःम्ह ख्वाः मदुम्ह च्वनाच्वनीगु ला सह याये मफय्क नुगः मछिंकेत व मिखां ख्वबि हाय्केत जक पाय्छि खः। उकिं मयल, थन च्वने मयल, आम्कन वये हे माल। थथे धायेबलय् छिं जितः थथे धायेत नं लिफः स्वइ मखु ला लासा, नामर्द, जीवन नाप संघर्ष याये मफुम्ह, समाज नाप ल्वाये मफुम्ह ग्याफरं स्वर्गय् मखु ला बिस्युं वये धाइ धकाः। स्वयादिसँ गिरिजा दाइ, आमज्याःगु येँतेँया न्वाखं न्ह्यथने म्वाः छिं। न्वाखं निखं उपदेश आपदेश जिं छुं छुं हे न्यने मास्ति मवः। याने याने थें मजुइ धुंकल कर्पिन्त थन न्वाखं निखं धयाच्वनी। धायेत यःगु यःथें धयादिसँ, तर न्ह्यःने ल्यूने मस्वःसे छथने धयादी मते। गबलें गबलें बिचाः हे मस्याः प्वाक्क पिक्क नवायेगु नं बानि दु हं छिके। उकिं यानाः म्वाःसां म्वाःसां हे विवाद ब्वलनाः विवादास्पद व्यक्तिकथं छि तसकं चर्चित जूवनीगु हं। छिथें विवादं ग्रस्तम्ह साहित्यिक व्यक्तित्व नेपाल भाषा ख्यलय् जन्म मजूनि धाःगु नं न्यना जिं। उकिं नं छिनाप क्वातुक स्वापू तयेत ग्यानाच्वनागु। छिनाप सतिकः वल कि ला जितः नं विवादय् लाकेत बेर मदु, थ्व थनया जालिम जमाना, मतिकुरा परिवेशं। छिं सी मखु, बाखं च्वमि समा प्रेसया धनी वय्कः भरत सायमि हः। वय्कःयात हे का। सि हे स्वर्गय् झायेत दिवंगत जूगुया शोक सभाय् नवायेत उद्घोषकं परिचय ब्यूबलय् थुकथं परिचय बिल। आः स्वर्गीय गिरिजाप्रसादया आत्माया चिरशान्ति कामना यायेत बाखं च्वमि भरत साय्‌मियात ब्वना। छिकपिन्सं सी मखुनि सायद भरत साय्‌मि सु धइगु। भरत साय्‌मि धइम्ह दिवंगत कवि गिरिजाप्रसादया हे ज्याथाम्ह काय् खः। आः छु जुल जुइ धयादिसँ। भरत साय्‌मिया ख्वाः गय् च्वन जुइ अनुमान यानादिसँ। छिं अनुमान याये मफुसा जिं हे धयाबी, भरत साय्‌मि लाता जुल, लाता। वं थःत गिरिजाप्रसादया ज्याथाम्ह काय् खः धकाः स्वीकार नं याये मफु, अस्वीकार नं याये मफु। झुमिं यंकूम्ह थें आतां नवाये हे मफु। जिके छम्हय्‌सियां न्यँ हे न्यन, जिमिसं ला मस्यूनि धात्थें भरत साय्‌मि गिरिजाप्रसादया ज्याथाम्ह काय् खः ला? जितः नं छु धाये छु धाये जुल छजाला। जिं स्यू अथे मखु धइगु, स्यूसां मदया जिं म्वाय्‌से धकाः हे। छाय्‌धाःसा अबलय् भरत साय्‌मिया ख्वाः थुलि स्वये न्ह्यइपु कि छु बयान याये? भरत साय्‌मि अज्याःगु ख्वाः जिं गबलें मखनानि, तं पिकाःगु ख्वाः मखु, न्हिल ला मन्हिल ला जूगु ख्वाः, अय् धाये थय् धाये मदुगु ख्वाः। जिके न्यंम्हय्‌सित जिं छुं मधइगुलिं छम्ह मेम्हय्‌सियां वयात ध्वाथुइक कनाबिल। अथे मखु, भरत साय्‌मि धइम्ह गिरिजाप्रसादया दकलय् हितैषी पासा खः, पासा। पासा जूसां भरत साय्‌मि थः स्वयाः थकालिम्ह जूगुलिं गिरिजायात बौयात थें मानय् याइगु का। अथे हे बौयात थें गिरिजायात मानय् याःम्ह जूगुलिं भरत साय्‌मित गिरिजाया ज्याथाम्ह काय् हे भाःपाः, ज्याथाम्ह काय् धयाबिल का, छु याये? मनू स्वयादिसँ गुलि पाः लेसा, मनूतय्‌गु स्वइगु पः धाइगु म्हुतु। छिनाप सत्तिक वयाः भरत साय्‌मियात थें छिम्ह नातिदार खंकाबिल धाःसा छु याये? जि गिरिजाया पासा अथवा किजा जक धातले छुं आपत्ति मदु, गिरिजाया ससः किजा हे धयाबिल धाःसा छु याये? मखु मखु धकाः हाः जुइगु ला कि सुम्क च्वनेगु भरत साय्‌मि थें तुं? दे, जिं मखु धायेवं पत्याः जूसा ला खः, मजूसा ले? स्वयादिसँ, जिमिथाय् रामेश्वर दाइ धइम्ह छम्ह ल्याय्‌म्हम्ह राजनीतिक चेतना दुम्ह मनू दु। 7 साल न्ह्यः व नं जेलय् लाःम्ह। उकिं वं गणेशमान लगायत उबलय् सकलें हे नेतात नं म्हस्यू। वं मग्यासे भाषण नं याये फु, कर्पिं नाप ल्वाये नं फु, ख्याये नं फु, दाये नं फु, दाय्‌काः नं वये फु। छकः वं अज्याःगु हे घय् पुलिस निम्ह स्वम्हय्‌सित भक्कु मार जुइक दायाछ्वत। लिपा पुलिसया गार्डतय् वयाः वयात ज्वना यंकाः पुलिस अड्डाय् कुनाबिल। संयोगं अबलय् हे ख्वप तलेजु दुने मल्ल जुजु मौलिक पुखू हितिफुसय् तयातःम्ह लुँयाम्ह तःधिकःम्ह नाग खुम्ह खुँइत नं पुलिसतय्‌सं ज्वंगु जुयाच्वन। पुलिसतय्‌त बांमलाक हे दाम जूगुलिं पुलिसतय्‌सं नं बांमलाक हे ब्वल सायेगु ल्याखं नाग खुम्ह नापं तुं तयाः नाग खुम्हय्‌सित नाग कुपिकाः देश चाःहिकेगु याःबलय् रामेश्वर दाइयात नं व हे खुँ नापं तयाः देश चाःहिकल। का फसाद मजुल रामेश्वर दाइयात। व ला देश दुछिं देश छगुलिं हे ततःसकं हाला वनेमाल। देशया दाजुकिजात केहेँपिं, नाग खुयागु पर्व हे मखु, पुलिसयात दाइगु पर्व हे खः। जि नाग खुयागु पर्व हे मखु, पुलिसयात दाइगु पर्व हे खः। व अथे हालां वनाः छु याये? मनू पत्याः मजू, अथे पत्याः मजू छु यायेगु ले? जिं भरत साय्‌मि थें ख्वाः ह्याउँक तयाच्वनेगु ला? थज्याःगु विवादय् नं लाः वने फु धकाः थ्व पौ च्वये न्ह्यः छितः यःपिं व मयःपिं गुलि दु धइगु सीकेत सर्वेक्षण यानागु दु जिं। सर्वेक्षणं क्यंगु दु, छितः मयःपिं धइपिं हे मदु। फुक्कसियां हे छप्वाः म्हुतुं हे धइथें धाःगु दु, गिरिजा न्ह्याइपुम्ह मनू खः, सकसियां यःम्ह श्रद्धेय साहित्यकार खः, भाषासेवी खः, नेपाल भाषाया गौरव खः, नेपाल भाषाया आकाशय् झल्ल थीगु छगः नगु खः। गिरिजा मदयाः झीगु भाषा ख्यः हे सुसां दंगु दु, झिजां दंगु दु। सकसियां अथे धाःबलय् जि ला दंग का। तर छम्ह निम्हय्‌सियां सुइत कने मते धकाः थथे नं धाःगु दु, गिरिजा भचा ल्यासे यः हे जक खः, मेगु ला फुक्क हे बांलाः, खिन्थाय् मदु। ल्यासे यः धाःगु खँय् जि न्हिले मास्ति वल। छाय्‌धाःसा थ्व धयाच्वनेमाःगु खँ मखु, ल्यासे यः जुइगु धइगु हे ल्यासेतय्‌सं साप यय्‌कल कि मखु ला? छि धायेबलय् ल्यासेतय्‌सं मयय्‌कीम्ह ल्याय्‌म्ह ला खः हे मखु, छि धिकः गाःम्ह व बांलाःम्ह मिजं खः। अनं वयाः कवि, नाटककार, उपन्यासकार, संगीतकार, गीतकार व गायक नं खः छि। जिमि कलातं धाःगु ला, ल्यासेबलय् मिस्तय् अप्वः यइपिं मिजंत धइपिं हिसि दुपिं, हिसि दय्‌क खँ ल्हाइपिं, हिसि दय्‌क न्हिलीपिं, हिसि दय्‌क स्वइपिं, हिसि दय्‌क म्ये हालीपिं, हिसि भय् ब्यूगु नुगः दुपिं खः हं। मस्यू, आः थ्व जिमि कलाःया हे जक धारणा खः वा सकल मिस्तय्‌गु हे धारणा। अथे खःसा छिके अज्याःगु फुक्क हिसि दुगु थें ताः जिं। अज्याःम्ह तःधंगु हिसिया गुण, हिसिया प्रतिभा दुम्ह मिजं ल्यासे यः अथवा ल्यासे यः जुल धकाः छु आश्चर्य? थुकी छिगु दोष मखना। दोष ला छिगु हिसि खः, प्रतिभा खः, कला खः। तर छितः ल्यासे यः धाःसां जि पत्याः मजुया। धात्थें खय्‌क अथे धायेगु खःसा ला छि ग्वाः ग्वाः मिस्तय् भाःत जुइमाःगु खः। ग्व, छि ला छिम्ह कलाः फलाना हे जक भाःत जुयाच्वंगु दु। उकिं छितः अथे छाय् धाल धइगु खँय् बिचाः मयासें मगाः। अनुमान ला थथे दु कि छितः ल्यासे यः धाःपिं यय्‌कातःपिं ल्यासेतय्‌सं इमित मयय्‌कुसे छितः यय्‌कूगु जुल जुइ सायद। थ्व हे कारणं जक नुगः मवयाः इमिसं छितः अथे धायेगु याःगु ला मखु ला? न्ह्यागु थज्याःगु धाइपिनि म्हुतुप्वाः तिकः जुइ फइ मखु। संसारया लोभ, मोह, माया, मतिना व पारिवारिक गृहस्थी सकतां सकतां त्याग यानाः भिक्षु जुयाः बिज्याःपिं श्रद्धेय भन्तेपिं हे ल्यासे अनागारिकया ह्यः जुल धकाः बय्बय् याइगु धाःसा, खय्कं मखय्कं बय्बय् जू धाःसा, छि व जि थें ज्याःपिं ल्यासे प्रधान परिवेशय् सासः ल्हायेमाःपिं व म्हुतु दुगु समाजय् म्वायेमाःपिन्त मदइगु ला खँ हे मदु। उकिं गिरिजा दाइ, थन च्वनाः धाइलाइपिन्त धाय्केत ल्हायेत मौका छाय् बियाच्वनीगु? आः धाय्के म्वाःबलय् हे जि आम्कन वये माल। लिपा छु जुइ, छु धाय्के माली, छु धाय्के माली, छु ठेकान? का, छु धयादिया? जि आम्कन वयेगु धयादिया ला कि मवयेगु धयादिया? मवयेगु धयादीगु खःसा अथे हे धयादिसँ, वये हे मखु जि। थुकी छिगु कर मदु, खँ छाय् ताहाकः? छिम्ह ख्वपय् क्वचाल।